म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। जब चढ़ल दिसंबर ए सखी रोज मांगेला नंबर ए सखी। जब चढ़ल दिसंबर ए सखी रोज मांगेला नंबर ए सखी। एगो लइका दीवाना बतौआ के तलाई में चावारा में छामड़ा मारे जब खोटिल सग सरसौआ के। लाइन में चावारा में छामड़ा मारे जब खोटिल सग सरसौआ के। हम जेने जेने जाइयो ने आवेला मुस्काइए के गाना बजावेला। हम जेने जेने जाइयो ने आवेला मुस्काइए के गाना बजावेला। हो कटवले कठिन बाटे भौआ के तलाई में चावारा में छामड़ा मारे जब खोटिल सग सरसौआ के। लाइन में चावारा में छामड़ा मारे जब खोटिल सग सरसौआ के। म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। लगे राइटर सुरेश हमर फैन बा बात करेला हमसे बेचैन बा। लगे अरुण विकेश हमर फैन बा बात करेला हमसे बेचैन बा। तोरा लेटर देले परसौआ के तलाई में चावारा में छामड़ा मारे जब खोटिल सग सरसौआ के। लाइन में चावारा में छामड़ा मारे जब खोटिल सग सरसौआ के। जब चढ़ल दिसंबर ए सखी रोज मांगेला नंबर ए सखी। एगो लइका दीवाना बतौआ के तलाई में चावारा में छामड़ा मारे जब खोटिल सग सरसौआ के। लाइन में चावारा में छामड़ा मारे जब खोटिल सग सरसौआ के। रवि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो गंगापी पर।